तो देखिए मेहरबानों, जैसे कि चीन देश ने कोरोना फैलाई है, इसके बारे में भाई कवि ने क्या लिख दिया भला, बड़े प्यार के साथ सुनना भाई मेहरबानों। और आपके सामने ये रणबीर सिंह छौकर कहना चाहता है, अरे दूषित करके हवा भेज दी चीन दुष्ट गद्दारी ने, सारी दुनिया दहला दी सजनो कोरोना बेमारी ने, सारी दुनिया दहला दी सजनो कोरोना बेमारी ने। अरे दूषित करके हवा भेज दी चीन दुष्ट गद्दारी ने, सारी दुनिया दहला दी सजनो कोरोना बेमारी ने, सारी दुनिया दहला दी सजनो कोरोना बेमारी ने। कैसा विष दिया मिला हवा में, चिनपिंग के सिवा राम जाने। उस अत्याचारी कहा करें जो वो बुरा भला ना पहचाने। उस अत्याचारी कहा करें जो वो बुरा भला ना पहचाने। इस हवा की शक्ति से चीन लग्या सारी दुनिया को आजमाने। भारी संकट देख देश को मोदी जी लगे समझाने। भारी संकट देख देश को मोदी जी लगे समझाने। तुम अंदर रहो बाहर ना जाओ, अंदर रहो बाहर ना जाओ, दूर किया महामारी ने, सारी दुनिया दहला दी सजनो कोरोना बेमारी ने, सारी दुनिया दहला दी सजनो कोरोना बेमारी ने। देखिए मेहरबानों, दूसरे नंबर पे क्या कहा भला कवि ने। ओ दुनिया में हलचल मच गई, सब कारोबार बंद हो गए, जगह जगह कर्फ्यू लागे, मंडी बाजार बंद हो गए, जगह जगह कर्फ्यू लागे, मंडी बाजार बंद हो गए। और रेल की सेवा कम हो गई है, मोटर कार बंद हो गए, मंदिर मस्जिद गिरजा गुरुद्वारे सच्चे दरबार बंद हो गए, मंदिर मस्जिद गिरजा गुरुद्वारे सच्चे दरबार बंद हो गए, धरने प्रचार बंद हो गए, सब भूल गए होशियारी ने। सारी दुनिया दहला दी सजनो कोरोना बेमारी ने, सारी दुनिया दहला दी सजनो कोरोना बेमारी ने। देखिए मेहरबानों, किस बात में क्या लिखता है, देखो, आखिर तो जीत धर्म की होती है। और ये क्या, और आखिर जीत मत ना ज्यादा पाप करो, ये मनुष्य जन्म मिला बड़े भाग से। सोच समझ इंसाफ करो, ये मनुष्य जन्म मिला बड़े भाग से। सोच समझ इंसाफ करो, शाम सवेरे सच्चे मन से परमेश्वर का जाप करो। म्हारे मोदी जी का ये कहना है, अपनी रक्षा आप करो। म्हारे मोदी जी का ये कहना है, अपनी रक्षा आप करो। गर नीच आदमी नहीं जान